Bodhani. My sweetheart. I love you, Bodhani. And Picasso. କେତେବେଳକୁ ତ ପ୍ରେମ ଉଛୁଳି ପଇଲା ଏଇ ନାଇଁ ଚୋପରାଇ କେତେ କଥା କହୁଥିଲ ଏଇ ନାଇଁ ପ୍ରେମ ତମର ଉଛୁଳି ପଡୁଛି ଧନ ଆସ ଟିକେ ଆସ ସରମ ଲାଗୁଛି ସରମ ବଦଳରେ ଗରମ ହୁଅ ତାପରେ ଦେଖିବ ଏ ରାତିଟା କେମିତି ଆମ ପାଇଁ ମଧୁମୟ ହେଇଯିବ ହେଇଥିବ ମୌନବତୀ ଗୁଣରେ ଲାଗୁକି ମୌନବତୀ ଏମିତି ଯଦି ମିଳିବ ସାଥୀ ମଧୁର ରସିବ ରାତି ତୁମେ ହିସାବ देखिले आज नेत्र खाए कहब एटी षंड गर्भे छुआ गाई हमार एटी कवि कहले कौन कहले एटी गाई मारो मार षंड ध्रुवर गाई मारो मार षंड ध्रुवर केमिति हब केरो केमिति हब केरो नन्ना नन्ना होयो तमरे की अवस्था नानी भी दक्षिणी बुली फूल माइनुसा सब थोड़ी भाई पेटरे पेटे छुआ धरी मुझ हैरान होउछि से कथा मु जानी आउ हे जो प्रकार सालाइनी दउछि आउ किछि रही इस गदर मध्य भूल जगह लागि जाइछि तार मध्य